विज्ञान वेदांत विज्ञान वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थ सुनिश्चितार्थ वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थ सुनिश्चितार्थ संन्यास सुनिश्चितार्थ संन्यास सुनिश्चितार्थ संन्यास सुनिश्चितार्थ संन्यास योगात् योगात् संन्यास योगात् वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थ संन्यास वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थ संन्यास योगात् यतयः शुद्ध यतयः शुद्ध सत्त्वाः यतयः शुद्ध सत्त्वाः यतयः शुद्ध सत्त्वाः योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः संन्यास योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः संन्यास योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः सुनिश्चितार्थ संन्यास योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः सुनिश्चितार्थ संन्यास योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः वेदांत विज्ञान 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 सुनिश्चितार्थ संन्यास योगात् यतयः शुद्ध सत्त्वाः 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 न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैकेयमृतत्वमानशो परेण नागं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ते वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थ संन्यास योगः यतयः शुद्ध सत्त्वाः ते ब्रह्म लोके ब्रह्मलोके दुपरान्त ब्रह्मलोके दुपरान्त ब्रह्मलोके दुपरान्त ब्रह्मलोके दुपरान्त ब्रह्मलोके दुपरान्त काले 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 परा ब्रह्मलोके दुपरान्त काले परा दुपरान्त काले परा
ते ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे परिमुच्यन्ते सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे परिमुच्यन्ति सर्वे परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे हे ब्रह्मलोके दुबरान्तकाले ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे हे ब्रह्मलोके दुबरान्तकाले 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 परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे हे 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 ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैकेयमृतत्वमानशो कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैकेयमृतत्वमानशो परेण नाकं नेदं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ते परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ते वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगान्यतयः शुद्धसत्त्वाः वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगान्यतयः शुद्धसत्त्वाः हे ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे हे ब्रह्मलोके दुबरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दह्रं विपापं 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 परमेष्मभूतं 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 दह्रं विपापं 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 परमेष्मभूतं
अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं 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 अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं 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 सकृस्थं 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 पुरमध्यसकृस्थं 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 यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं अहरं विपापं परमेश्मभूतं विपापं परमेश्मभूतं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं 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 अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं यत्पुण्डरीकं अहरं विपापं परमेश्मभूतं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं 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 यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं अहरं विपापं परमेश्मभूतं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं पुरमध्यसकृस्थं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं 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 पुरमध्यसकृस्थं हे ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे हे ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं अहरं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं विपापं परमेश्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसकृस्थं न कर्मणा न प्रययाधनेन त्यागेनैके अमृतत्वमानसो कर्मणा न प्रययाधनेन त्यागेनैके अमृतत्वमानसो परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ते परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ते
वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे परं विभावं परमेश्मबोधं यत्पुण्डरीकं पुरमद्य सद्गुस्थम्